ढोल ढोल बाबा की जय हो, ढोल ढोल बाबा की जय हो, ढोल ढोल बाबा की जय हो। पाँव परत हँव ढोल ढोल बाबा। बैठिए बेटी, बैठिए। क्या समस्या है तुम्हारी बेटी? मोर समस्या ये हे बाबा, मैं जो लड़का ला मया करथँव ना, हाँ, हाँ। वो लड़का ह बमरी पेड़ में जाके बैठ जाथे बाबा। तो मया नहीं मिल पाए? नहीं मिल पाए। ऐसे कर, रो मत बेटे, रो मत, रो मत। ऐसे करबे बेटा, तीन चार हाथ बोरा सुतरी ल धरबे अउ दोनों कोई अपन अपन टोंटा ल बांध लुहू अउ रुख में झूल जाहू। अगर प्राण ह नहीं छूटही ना, प्राण ह नहीं छूटही नहीं, त दोनों कोई गला ल कसी कसा होत रहू। अउ दूसरा समस्या, कोई मरबे भी नहीं करहू नहीं, तो एक ठन अउ समस्या हे बेटा, ओला जरूर उपयोग करना। का समस्या बाबा? धतूरा के जड़ देखे हस? हाँ। ओला दोनों कोई ना एक एक गिलास डेली मांगना, तुम्हारी समस्या हल हो जाएगी। ऐसे बाबा? हाँ। ढोल ढोल बाबा की जय हो। जात हूँ बाबा। बोलो ढोल ढोल बाबा की जय हो, बोलो ढोल ढोल बाबा की जय हो। पाँव परत हँव बाबा। बैठो बेटे, बैठो। क्या समस्या है बेटे? मोला ना 19-20 होत हे, मोर बर रिश्ता पक्का नहीं हो पात हे। मैं कैसे करूँ, बता ना बाबा, प्लीज। मामला संदिग्ध लग रहा है रे। क्या आप कभी केले खाए? खाने के लिए तो बहुत खाई हूँ, मगर खा नहीं पा रही हूँ। अब बता दो बाबा, समस्या कुछ तो। क्या आपको केले खाने की इच्छा नहीं है क्या? खाने की इच्छा बहुत है, मगर खा नहीं पा रही हूँ ना। कब खाए थे आप? वही महीने भर हो गया। ऐसे करना बेटी, दिन में दो तीन केले जरूर खा लेना। और आप जिस मोहल्ले में रहती हो ना, हाँ, उस मोहल्ले वासियों को कुकुर बिरयानी खिला देना, आपकी मनोकामना पूर्ण हो जाएगी। ठीक है बाबा। आज तो साले लगथे, आज मालामाल होथे तइसे लगथे। अउ आवत हे का रे? बाबा, मोर पति एकदम दरुहा हे, कुछ उपाय बता दे बाबा। छोड़ दे ना ओला, चल न मोरे संग रहिबे। गलती हो गई। क्या बोली बेटा? फिर से बोला। मैं कुछ नहीं करूँ बेटा, कुछ नहीं करता। वो ये क्या कर रहे हो? नहीं, वो चींटी आ गई थी ना, उसको बगल में फेंक रहा था। हाँ, तो तुम्हारा पति बहुत दरुहा है। हाँ बाबा, कुछ उपाय बता दे। मेरे हिसाब से ऐसा करना बेटा, कितने टाइम लेते हैं पति, या डेली नशा में रहते हैं? डेली नशे। अच्छा, तो ऐसा करना ना, आप भी पीना चालू कर दो, हाफ हाफ लेना, ज्यादा मत लेना। नहीं, मेरी कहना तो मानिए, ताकि वो भी आपको पीते हुए देख के शराब छोड़ दे। अरे मत पीना, पकड़ तो लेना, तुम्हारी समस्या हल हो जाएगी बेटा। सदा सुखी रहोगे, सदा सुखी रहोगे, तुम्हारी मनोकामना पूर्ण हो जाएगी बेटा। अब काली आने तीन टाइम आए लगथे, ऐसे लगथे तोला छोड़ा नहीं। ढोल ढोल बाबा की जय। बोलो, क्या समस्या है बेटे तुम्हारी? मोर ये समस्या हवय, फिल्म दुनिया में जाना चाहत हूँ। हाँ। और रामू यादव और दूजे निषाद संग काम करना चाहत हूँ, तो मनोकामना पूरा होही धन नहीं होही बाबा? बेटे, इसके लिए बहुत समस्या लगेगा बेटा। हाँ। आपको बहुत से दिमागदारी लिखना पढ़ना होगा, समझना होगा। हाँ। बिल्कुल आप क्या ढोल ढोल और रामू यादव, उससे कहीं बड़े बड़े कार्यक्रम में जाओगे बेटा, तुम्हारी मनोकामना पूर्ण हो जाएगी बेटा। लेकिन अगले दफे आना ना। चेपटी दे काल पर। चिल्ला मत, कोई सुन डालेगा बेटा, है ना? हाँ। अब एक आध किलो बोकरा होही नहीं, हाँ, तो ला लेना, तुम्हारी मनोकामना। ऐसे करबे ना, काकरो घर बंधाए रही ना, हाँ, हाँ। तो सही वो बोकरा लाके तो दे दूंगा, अपन बना खा। अरे वाह, वाह, वाह। गोड़ समेत खा लेबे, मुड़ी समेत चाब लेबे। ले, ठीक है, हाँ। ठीक है, वाह, वाह, वाह। एक से एक है। मोला ऐसे लगथे, मैं तो लखपति करोड़पति बन जाऊं। ढोल ढोल बाबा की जय हो, ढोल ढोल बाबा की जय हो, ढोल ढोल बाबा की जय हो, ढोल ढोल बाबा की जय हो। बोलो, क्या समस्या है बेटा तुम्हारे ऊपर बेटा? मोर ऊपर बहुत बड़े समस्या है बाबा। ऐसी कौन सी बात आ गई है बेटा जो तुम्हारे लिए बहुत बड़े समस्या का कारण बन गया है बेटा? का करिहा बाबा? का हो गया? सब ला देखथा। हाँ, हाँ। गोठियात देखथा, बतरात देखथा बाबा। हाँ, हाँ। बस बाबा, महू ला एक ठा देवा देते मोबाइल बाबा, मोबाइल। अरे, मोबाइल बोलना चाहिए ना। मोबाइल बाबा। उल्टा सीधा मोबाइल गुम गया है आपका? गुमे नहीं हे बाबा। तो? जोन तोर शरण में आथे बाबा। हाँ। सबके मनोकामना पूरा कर देथस बाबा। मोरो मनोकामना पूरा कर दे बाबा। बेटा। कहूँ मेर ले एको ठा मोबाइल देवा दे। बहुत तकलीफ में है बेटा, बात करने के लिए बहुत उत्सुकता है। घर में जाना, 50,000 का मोबाइल आपका फूलन मिलेगा। सही बाबा। सच में बेटा। सही बाबा। सही, सही, सही। ढोल ढोल बाबा की जय, ढोल ढोल बाबा की जय, ढोल ढोल बाबा की जय। एक से एक आदमी आते हैं भाई, कोई ये समस्या है, कोई डौका नहीं मिल रहा है, कोई लड़का नहीं मिल रहा है। ये साले इन लोगों को मैं ठेका लेते बैठा हूँ, हैं? अरे, खाली पीली। ढोल ढोल बाबा की जय। बैठो बेटा, क्या समस्या है तुम्हारी? बाबा। हाँ। मैं हाइट में छोटे हूँ, मोला बाढ़े के दवाई बता। हाइट में छोटा है, बाढ़े का दवाई? बौना, बौना। बे, मोरे टूरा सन तो नहीं लगथस रे। काबर कि नानचुन के मोरो टूरा भगा गे रहिसे, महूँ बौना हूँ, मोर टूरा तक बौना रहिसे। हैं? अब रहन दे रा बेटा, ऐसे करबे बेटा, बाढ़े के दवा। हाँ, बता। चल खेत में रहिबे, यूरिया छींटी मार दूँ। हाँ, अच्छा, अच्छा, बात ठीक है। हाँ? तो सबो चीज बाढ़ जाही बेटा। ले जा, जा। ढोल बाबा की जय। जा, जा। साले एक से एक नंगे खुचरे लोग आते हैं, इनका ठेका लिया हूँ, जैसा करनी वैसा भरनी। कोई छोटा हूँ, कोई मोटा है, हैं? सबका ठेका लेके बैठा है। जय हो ढोल ढोल बाबा, जय हो। पाँव परत हँव ढोल ढोल बाबा। फिर का हे तो? अउ का हे, जेन सबके मनोकामना पूर्ण करत हस, हाँ। मोला थोड़ा मोटरसाइकिल कुदाए के शौक हे। अब सब ला देवावत हस, त महूँ ल देवा दे मोटरसाइकिल। ऐसे क्या? सगा? हैं? हाँ। बेटा, तें जैसे जाबे, गली गली जात रहिबे, हाँ। मस्त ना, तो रास्ता में हीरो होंडा मिलही। अच्छा। हैं? हाँ। बिल्कुल तोर मनोकामना पूर्ण हो जाही बेटा ना। जय हो ढोल ढोल बाबा, जय हो। खुश रहो, खुश रहो। है ना? हाँ, लेकिन आगू पाछू मिल जाही ना तो ध्यान रखबे मोर। हाँ, हाँ, भुलाबे भर झन। हाँ, हाँ। ए रोगहा बाबा, उल्टा पुल्टा हमला बोलथे, है ना? फांसी लगा लेबे, ए कर लेबे कहिके, आज ओला मारबो, अच्छा। मोला का कथे जानथस? ते केरा खाबे। चलो, ये खा ले, कहाँ चल, चल, आज खाए बिना आज नहीं छोड़। आज मारबे, चल, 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 चल। आज ढोल ढोल छोड़ना नहीं। कुकुर बिरयानी कहा रहिस हे? आज छोड़ना नहीं ढोल ढोल। ये तो बैठे।